नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे परोड़ा केंद्र थमां 104.63 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे 10 बजियै 13.75 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज अखनूर दे सतवारी ग्रां च इक जनानी ने सब्जी बनाने दा कीता आलक, बनाए पीले चौल, जिसी दिखदे होई बंदे दी अग्ग बली गेई दिखदे गै ते उन्नै लाए टब्बरै कन्नै ते जनानी कन्नै घोल। लड़ाई दे ठीक 5 मिंट बाद दौनें च होई सुलह ते दौनें पुज्जे मंथल खान मीट चौल। उप्परा सौन दा म्हीना लग्गे दा हा, सारी मीटा दी दुकानां बंद हियां ते आन जान पेई गेआ खामखा 180 प्लाजा ढोल। जिसी दिखदे गै जनानी तुरंत रस्सी गेई ते उन्नै चुंड कड्ढी लेआ ते हून बंदा उसी मनाने गी लग्गे दा ऐ, गाना गा दा ऐ जे आखा दा ऐ, "घूंघट दे पट खोल बेबी, घूंघट दे पट खोल, कर तोल तोल, बोल राधा बोल, संगम होगा कि नहीं।" फिलहाल ते ओह् जनानी नेईं मन्नी दी ऐ, जि'यां गै ओह् मन्नी जंदे ऐ तुसें गी अस अपडेट दिंदे रौह्गे। ओह्दे लेई साढ़े चैनल च बने र'वो, साढ़ी न्यूज़ दिखदे र'वो। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार।